میں تاج الشریعہ کی آواز پنہا ہے، اس کے لہجے میں تاج الشریعہ کا عشق پنہا ہے، اس کے کردار و عمل میں تاج الشریعہ کی محبتیں موجود ہیں، اس کے دلوں کی دیواروں پر تاج الشریعہ کے اقوال کی تصویریں چسپاں ہیں، اس کی انگلیوں کا لمس تاج الشریعہ کے دامن سے استفادہ کرتا ہے، اس کی آنکھوں کی روشنائی بریلی شریف کے عشق مصطفیٰ کے سرمے سے تیار ہے۔ تو بڑے ادب اور احترام کے ساتھ میں جامعہ علیمیہ کی اس باغ و بہار کی شخصیت کو آپ کے حوالے کروں۔ ممبر نور پر بیٹھنے والے علماء کرام بھی اپنے ہاتھوں کو اٹھا لیں اور آپ بھی اپنے ہاتھوں کو اٹھا لیں۔ جماعت رضائے مصطفیٰ کے تاریخی بینر تلے ایک عظیم ادارے سے طلباء کرام کی عظیم الشان انجمن میں اب آئیے ایک دوسرے کو قریب ہو جائیں۔ محترم زاہد بھائی کی طرف سے ہر فارغ ہونے والے طلباء کرام کو 500 روپے نظر کیے جا رہے ہیں۔ باپ پارٹی زاہد بھائی اپنی پارٹی کے نام دراصل ادبی طور پر رکھیں، باپ پارٹی رکھا ہے آپ۔ غازی پور میں ایک صاحب تھے، ان کا نام تھا ابا غازی پوری۔ جب لوگ اناؤنسر ان کے نام کو بلاتا تو کہتا کہ ابا صاحب آ رہے ہیں، تو وہ ابا غازی پوری بہت مذاق اڑاتے تھے۔ ایک مرتبہ ایک ناظم عمر قریشی گورکھپوری نے ان کے نام کا اعلان کیا، کہا اب ہندوستان کا وہ شاعر مائک پر آ رہا ہے، جب وہ گھر کے اندر جاتا ہے تو ان کی بیوی کہتی ہے ابا صاحب تشریف لائیے۔ ایسا نام نہ رکھا جائے کہ کبھی کبھی پریشانی میں پیدا ہو جائے آپ۔ لیکن بات ادبیات کے دائرے میں ہو رہی تھی، بات عشق مصطفیٰ کے حوالے سے ہو رہی تھی، بات فیض سرکار غوث اعظم کے حوالے سے ہو رہی تھی، بات عطائے غریب نواز کے حوالے سے ہو رہی تھی، بات فیض سرکار مخدوم سمنا کے حوالے سے ہو رہی تھی، بات علم سرکار مفتی اعظم ہند کے حوالے سے ہو رہی تھی، بات ہم شبیہ غوث اعظم سرکار تاج الشریعہ کے حوالے سے ہو رہی تھی۔ تو ان کی تصویر، ان کا مظہر بازوئے تاج الشریعہ بن کر کے جو ذات خلیفہ تاج الشریعہ کے پیکر میں اب آپ کی نگاہوں کے سامنے موجود ہے، آئیے ان کا استقبال کر لیا جائے۔ پورا مجمع اپنے ہاتھوں کو اٹھائے، نعرہ تکبیر، نعرہ رسالت، نعرہ رسالت، رحمت عالم کانفرنس، امام احمد رضا کانفرنس، جشن دستار حفظ و قرات، دارالعلوم نوریہ بقائیہ، محافظان مسلک اعلی حضرت، فضائل اہل بیت مصطفیٰ، فیضان سرکار مفتی اعظم ہند، فیضان حضور تاج الشریعہ، عظمت حضور تاج الشریعہ، علم حضور تاج الشریعہ، ہم شبیہ غوث اعظم سرکار تاج الشریعہ، بازوئے تاج الشریعہ حضور مفتی اختر حسین صاحب قبلہ علیمی۔ نحمده ونصلي ونسلم على حبيبه الكريم اما بعد فاعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم يا أيها الذين آمنوا اتقوا الله وكونوا مع الصادقين صدق الله العظيم وصدق رسوله النبي الأمين الكريم ونحن على ذلك لمن الشاهدين والشاكرين والحمد لله رب العالمين۔ اسٹیج پر جلوہ فرما علماء کرام، ائمہ اعظام، بالخصوص یادگار اسلاف، پیکر علم و حکمت،
خلیفہ حضور تاج الشریعہ مفتی اعظم کرناٹک جامع معقول و منقول حضرت علامہ مولانا شاہ مفتی محمد انور علی صاحب قبلہ دامت برکاتہم العالیہ، حاضرین باوقار، السلام علیکم ورحمۃ اللہ تعالی وبرکاتہ۔ آج کا یہ بارونق اجلاس اور نور علی نور بزم جسے آپ سب کی کاوشوں سے اس منزل تک پہنچایا گیا ہے، جشن رحمت عالم اور امام احمد رضا کانفرنس کے عنوان سے جسے منعقد کیا گیا ہے، ہماری اور آپ کی سعادت مندی ہے کہ اس پرنور محفل میں اللہ نے ہمیں شرکت کی سعادت بخشی ہے۔ قابل مبارکباد ہیں ادارے کے وہ اساتذہ کرام اور ارکان و ممبران جنہوں نے یہ عظیم الشان اجلاس منعقد کیا اور ہندوستان کی ایک باعظمت شخصیت کو انہوں نے بلانے میں کامیابی حاصل کر لی، جن کے کلمات طیبات سے ابھی کچھ دیر بعد ہم اور آپ بھی محظوظ ہوں گے۔ نقیب اجلاس محب گرامی قدر مولانا آصف رضا سیفی صاحب، جو زمین کو آسمان بنانے کا ہنر جانتے ہیں اور ذرے کو آفتاب بتانے کا فن ان کے پاس خوب ہے، ان کی بہترین نقابت میں اجلاس اپنی منزل کی طرف بڑھ رہا ہے۔ تھوڑی دیر کے لیے میں بھی آپ کی خدمت میں حاضر ہوں۔ وقت آپ کا بھی قیمتی ہے اور میرے لیے بھی یہ وقت نہایت قیمتی ہے۔ اداروں میں اس وقت تعلیم اپنے زوروں پر ہے، مگر محب گرامی قدر قاری رجب علی صاحب کی خواہش کے احترام میں مجھے سفر کرنا پڑا۔ رب قدیر اپنے حبیب پاک کے طفیل انہیں بھی بلندیوں سے ہمکنار فرمائے۔ آئیے سب سے پہلے مصطفیٰ جان رحمت سرور کائنات صلی اللہ علیہ وسلم کی بارگاہ قدس میں درود و سلام کا نذران عقیدت پیش کر لیں اور پڑھیں: اللہم صلی علی سیدنا و مولانا محمد معدن الجود والکرم وآلہ الکرام اجمعین۔ رب کائنات کا بے پناہ شکر اور اس کا احسان ہے کہ اس نے اپنے کرم سے
ہمارے دلوں میں نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کی عظمت پیدا فرمائی۔ دنیا کی بے شمار نعمتیں ہیں جنہیں اللہ تبارک و تعالی بلا تفریق مذہب و ملت اور قوم سب کو عطا فرماتا ہے۔ بے شمار نعمتیں ایسی ہیں جس سے دنیا کا ہر فرد فیضیاب ہو رہا ہے، مگر ایک نعمت ایسی ہے کہ جس سے بہت سارے لوگ محروم ہیں، اور خوش نصیب ہیں وہ لوگ جن کو اللہ نے اس نعمت کے عطا کرنے کے لیے منتخب کر لیا ہے۔ آپ اس دنیا میں بسنے والے انسانوں کا سروے کریں اور جائزہ لیں تو آپ کو معلوم ہوگا، ایک اندازے کے مطابق دنیا کی آبادی 6 ارب بتائی جاتی ہے، اور بعض تحقیقات کے مطابق 8 ارب کے قریب دنیا کی آبادی بتائی جاتی ہے۔ اتنی لمبی چوڑی آبادی میں سروے کے مطابق 1 ارب کچھ کروڑ ایسے ہیں جو کلمہ پڑھتے ہیں، اور بقیہ وہ لوگ ہیں جو سرے سے کلمے کا ہی انکار کرتے ہیں۔ اس کا مطلب یہ ہے کہ اس وقت دنیا میں ایسے لوگوں کی آبادی زیادہ ہے جو اللہ و رسول کے منکر ہیں، جنہیں جہنم کا کندہ فرمایا گیا ہے، جو جنت میں نہیں بلکہ جہنم میں جائیں گے۔ اکثریت ایسے ہی لوگوں کی ہے جن کو جہنم میں جلنا ہے۔ 1 ارب کچھ کروڑ آبادی کلمہ پڑھنے والوں کی ہے۔ ان کلمہ پڑھنے والوں میں بھی رسول پاک صلی اللہ علیہ وسلم کے فرمان کے مطابق 72 وہ ہوں گے جو جہنمی ہوں گے، اور 1 وہ ہوگا جو جنتی ہوگا۔ تو نہ جانے کئی ارب کلمہ کا انکار کرنے کی بنیاد پر جہنمی، اور 73 میں سے 72 کلمہ پڑھنے کے باوجود نبی کے فرمان کے مطابق جہنمی۔ اب اس سے آپ اندازہ لگا لیجئے کہ جو ایسے حالات میں بھی جنت میں جانے کے لیے منتخب کر لیا جائے، وہ اپنے آپ کو کتنا خوش نصیب تصور کر سکتا ہے۔ کتنا خوش نصیب ہے وہ بندہ کہ جس کو رب قدیر نے جنت کی بہاروں کے لیے منتخب فرما لیا، کلمہ پڑھ کر کے بھی جہنم کا کندہ بنے۔ وہ کتنا بد نصیب ہوگا اور وہ کتنا خوش نصیب ہوگا کہ جس نے کلمہ پڑھا اور اللہ نے اسے جنت کی بہاریں عطا فرما دی۔ آج لوگ کہتے ہیں یہ کام یہ پہلے کر لیا جائے۔ درود شریف پڑھے، اللہم صلی علی سیدنا و مولانا محمد معدن الجود والکرم وآلہ الکرام اجمعین۔ کچھ لوگوں کا یہ ذہن بنایا جا رہا ہے کہ کلمہ پڑھ لیا بس سارا کام اس کا ختم۔ یہ مت دیکھو کہ یہ کدھر کا ہے، کلمہ تو پڑھ رہا ہے، روزہ نماز تو کر رہا ہے۔ رسول پاک صلی اللہ علیہ وسلم کی بارگاہ میں صحابہ کرام تشریف فرما تھے۔ اتنے میں
रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने सहाबे किराम के सामने गुफ्तगू शुरू फरमाई। अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमाते हैं कि अभी अभी हजरत सैयदना जिब्रील अलैहिस्सलातु वस्सलाम मेरे पास तशरीफ लाए और फरमाया एक वक्त ऐसा आएगा कि आपकी उम्मत फितने में मुब्तला होगी। एक वक्त ऐसा आएगा आपकी उम्मत फितने में पड़ेगी। रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने हजरत सैयदना जिब्रील अलैहिस्सलाम से इरशाद फरमाया फितनतु दलालतिन औ कुफ्र, मेरे उम्मत में जो फितना आएगा ये गुमराही का फितना होगा कि कुफ्र का फितना होगा। यानी मेरी उम्मत सिर्फ गुमराही की हद तक जाएगी या ये कुफ्र में मुब्तला हो जाएगी। मेरी उम्मत किस फितने में मुब्तला होगी? हजरत जिब्रील अलैहिस्सलाम ने अर्ज की या रसूल अल्लाह कुल्लु ज़ालिका यकून, ये भी होगा और वो भी होगा। आपकी उम्मत कलमा पढ़ने के बावजूद कुफ्र में भी मुब्तला हो जाएगी, गुमराही में भी मुब्तला होगी। इससे मालूम यह हुआ कि चमकता जो नजर आए वो सब सोना नहीं होता। हर कलमा पढ़ने वाला ये कोई जरूरी नहीं है कि वो राह हिदायत पर हो। रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इस हदीस पाक को सहाबा किराम के सामने पेश फरमा कर ये वाज़ेह फरमा दिया कि मेरी उम्मत के लोग गुमराही में भी मुब्तला होंगे और कुफ्र में भी मुब्तला होंगे। इसलिए कलमा पढ़ लेने से कोई ये नाज न करे कि हम कभी गुमराह नहीं हो सकते हैं। कलमा पढ़ करके कोई इस फरेब में न रहे कि हम कभी कुफ्र नहीं कर सकते हैं। हर कलमा पढ़ने वाला ये तसव्वुर न कर बैठे कि मुझसे कभी गलती नहीं हो सकती है। हर कलमा पढ़ने वाला ये न समझ ले कि बस कलमा पढ़ लिया अब हम कुछ भी जबान से करें, कुछ भी कहें जबान से कहें या कोई अमल करें हमारे ऊपर कोई फर्क नहीं पड़ता है। जहां ये तसव्वुर आता है वहीं पर गुमराही आती है, जहां ये ख्याल आता है वहीं पे कुफ्र होता है। जिन लोगों ने अपने सामने अना की दीवार को खड़ा कर लिया और ये समझ लिया मैं तो इल्म वाला हूं, मैं जो कहता हूं वो गलत कैसे हो सकता है, मैं तो जबान आवर खतीब हूं, मैं लाखों के मजमे में अपनी गुफ्तगू के जरिया लोगों के दिलों को अपनी तरफ खींच लेता हूं, मैं कैसे गलती कर सकता हूं। जब ये तसव्वुर ज़हन में आता है तो आदमी गुमराही के दहाने में जाता है। जब ये ख्याल आता है तो आदमी कुफ्र का मुर्तकिब होता है। जब हिसाब का तसव्वुर उसके ज़हन से निकल जाता है कि मेरा कौन मुहासबा कर सकता है, मुझे कौन गलत कह सकता है, तो जो समझ में आता है वो करता है, जो समझ में आता है वो बकता है और नतीजा ये होता है कि खुद भी डूबे हैं सनम तुमको भी ले डूबेंगे। इतने मजमे में कोई जरा मुझे किसी एक फिरके की तारीख बताए कि जिसका बानी कोई सेठ रहा हो। कोई एक फिरके का नाम बताइए कि जिसका फाउंडर कोई जाहिल रहा हो। किसी एक फिरके का नाम बताइए कि जिसकी बुनियाद किसी जाहिल ने रखी हो। आप जितने फिरकों को देखिएगा जिस जमाने से फिरके वजूद में आए, खारजियों का फितना, मुअतज़िलियों का फितना, जबरियों का फितना, कदरियों का फितना, मुर्जियों का फितना, ये बेशुमार फितने पैदा हुए मगर हर फितने का फाउंडर कोई जाहिल नजर नहीं आता है। नाम लेवा अपने आप को आलिम कहलाने वाला। इसीलिए न हर आलिम आलिम दीन कहलाता है। आलिम दीन का मकाम क्या है उसे तो समझिए। एक अगर आपने किसी पैसे वाले को पैसे की वजह से सलाम कर लिया, हदीस में फरमाया गया है उसका तिहाई ईमान चला गया। जिसने पैसे वाले को पैसे की वजह से सलाम किया उसका तिहाई ईमान कमजोर हो गया। एक दुनिया के दौलत का ये हाल है। और अगर आलिम दीन की वजह से किसी आलिम की किसी ने तौहीन कर दी तो वो काफिर हो गया। इतना बड़ा रुतबा आलिम दीन का है। लेकिन क्या हर आलिम दीन इस मेयार पर उतरता है? क्या हर शख्स के लिए यह फजीलत है? रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने आज से 1400 बरस पहले फरमा दिया था, इन्ना शर्र शर्र शिरारुल उलमा, इन्ना खैरल खैर खयारुल उलमा। दुनिया के अंदर जितनी
बुरी चीजें हैं उन सब में सबसे बुरी चीज बुरे उलमा है। इसलिए कि जब उलमा बिगड़ते हैं तो ये तनहा नहीं बिगड़ते हैं, ये पूरे समाज को खराब करते हैं। जब ये बिगड़ते हैं तो नजदियत वजूद में आती है, जब ये बिगड़ते हैं तो वहाबियत का फिरका वजूद में आता है, जब ये बिगड़ते हैं तो देवबंदियत जन्म लेती है, जब ये बिगड़ते हैं तो मुतज़िला फिरका वजूद में आता है, जब ये बिगड़ते हैं तो समाज के अंदर मजहबी नासूर पैदा होता है। और ऐसे नासूरों को खत्म करने के लिए रब्बे कदीर हर दौर में ऐसा मुजाहिद पैदा करता है कि जो इन नासूरों को खत्म करने के लिए अपने तन मन धन की बात है। नारे तकबीर, नारे रिसालत, उलमाए अहले सुन्नत, तालीमात आला हजरत। इन्ना शर्र शर्र शिरारुल उलमा, दुनिया के अंदर जितनी बुरी चीज है उन सब में बुरी चीज बुरे उलमा हैं। और मेरे आका फरमाते हैं इन्ना शर्र शर्र शिरारुल उलमा, और फिर आगे फरमाते इन्ना खैरल खैर खियारुल उलमा। दुनिया के अंदर जितनी बेहतरीन चीजें हैं, जितनी उम्दा चीजें हैं, उन उम्दा चीजों में एक एक को मुंतखब करते चले जाइए, ढूंढते चले जाइए। उन सब में जो सबसे बेहतरीन चीज है, रसूल पाक फरमाते हैं सबसे बेहतरीन उलमा है। उलमा इस कायनात में सबसे बेहतर करार दिए गए हैं, और जो शरीर उलमा हैं वो इस कायनात में सबसे बदतरीन करार दिए गए हैं। इसका मतलब यह है हर दाढ़ी टोपी वाला आलिम रब्बानी नहीं हो सकता है, हर खिताबत का जौहर दिखाने वाला सच्चा आलिम नहीं हो सकता है। अपने खिताबत से लोगों के दिलों पर हुक्मरानी करने वाला कोई जरूरी नहीं है कि वो सिराते मुस्तकीम पर हो। इसीलिए कुरान ने फरमाया कुनो मा सादिकीन, सच्चों के साथ रहो। हर आलिम सच्चा नहीं होता। अगर हर आलिम सच्चा हो तो जिसने दीन इलाही निकालने के लिए अकबर का मोड बनाया था उसको भी सच्चा मानना पड़ेगा। जिसके पादाश में हजरत मुजद्दिद अल्फसानी को कोड़े सहने पड़े थे, आपको उसे भी सच्चा मानना पड़ेगा। जिसने हजरत सैयदना इमाम अहमद इब्न हंबल को कोड़े लगवा दिए थे उसे भी सच्चा मानना पड़ेगा। जिसने हजरत सैयदना अली मुर्तजा पर कुफ्र शिर्क का फतवा लगाया था उसको भी सही मानना पड़ेगा। इसलिए कि ये सब अपने आप को उलमा ही कहलाते थे, मगर तारीख ये गवाह है कि इन इल्म के दावेदारों के जुब्बो दस्तार को शागिर्दों ने उतारने पर मजबूर कर दिया। चुनांचे आप उठा करके तारीख नहीं बल्कि शरह अकायद जिसको पढ़ करके ये उलमाए दीन बनते हैं। शरह अकायद में पूरा वाकया मौजूद है कि मुतज़िला के बानियों में से एक शख्स जब सबक पढ़ा रहा था तो शागिर्द ने उनसे पूछा, हुजूर आप ऐसा अकीदा बयान करते हैं, मगर मैं आपसे एक सवाल करता हूँ। शागिर्द ने दरसगाह में अपने उस्ताद से सवाल किया, तारीख नहीं बल्कि हर तालिब इल्म जो आलिम दीन बनता है उसे शरह अकायद पढ़ाई जाती है। उठा करके शरह अकायद देखिए, उसमें लिखा हुआ है कि जब शागिर्द ने अपने उस उस्ताद से सवाल किया फबहता अल जुब्बाई वो मबहूत हो गया। मैं इसका तर्जमा अपनी दरसगाह में जब तलबा के सामने करता हूँ तो मैं यूं कहता हूँ फबहता अल जुब्बाई, शागिर्द ने उस्ताद का जुब्बा उतार दिया। ये तारीख बताती है। वो भी तो आलिम थे जो दर्स दे रहे थे। इसका मतलब यह है कि हर दरसगाह को हम सिराते मुस्तकीम तक ले जाने वाली दरसगाह नहीं कह सकते हैं। हर इदारे को सिराते मुस्तकीम तक पहुंचाने वाला इदारा नहीं कह सकते हैं। इसीलिए कुरान ने फरमाया कूनू मा सादिकीन, सच्चों के साथ रहो। अब आप जरा सोचिए, रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ये फरमाए कि अगर तुम्हारा कोई सामान कहीं गुम हो जाए, तुम्हारा रास्ता कहीं खो जाए और तुम कोई बज़ाहिर इंसान न देखो कि जो तुम्हारी रहनुमाई कर सके, तुम्हारा सामान गुम हो जाए और वहां पर कोई तुम्हें रास्ता बताने वाला और तुम्हारा सामान बताने वाला ना हो तो क्या करो? हदीस पाक है, अल्लाह के रसूल फरमाते हैं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, तुम निदा दो, आवाज दो, या इबादल्लाह अईनूनी, या इबादल्लाह
अईनूनी, तुम्हारा सामान अगर कहीं गुम हो जाए और बज़ाहिर तुम्हें कोई बताने वाला नजर ना है, हुजूर फरमाते हैं पुकारो या इबादल्लाह, ए अल्लाह के बंदो आओ मेरी मदद करो, ए अल्लाह के बंदे आओ मेरी मदद करो। तो रसूल पाक निदा देने का हुक्म दे रहे हैं कि अगर तुम्हें कोई बज़ाहिर नजर ना आए तो निदा दो, इस्तिगासा करो, इस्तिआनत करो, अल्लाह के बंदे तुम्हारी मदद को पहुंचेंगे। और नजदी कहता है कि किसी को दूर से पुकारना ये शिर्क है, नजदी कहता है ये कुफ्र है। अब फैसला कीजिए, रसूल जो फरमा रहे हैं वो सच्चा है या जो आज का नजदी कह रहा है ये सच्चा है? वो भी कुरान पढ़ता है, वो भी हदीस सुनाता है, लेकिन उसने गलत तर्जमानी की, इसलिए ये झूठा मुस्तफा जाने रहमत यकीनन सच्चे है। अब आगे आपको फैसला करना है कि किसके साथ रहना है। हमारा नौजवान कहता है किधर जाएं, इधर भी कुरान उधर भी कुरान, इधर भी हदीस उधर भी हदीस, इधर भी दाढ़ी उधर भी दाढ़ी, इधर भी कुर्ता पायजामा उधर भी कुर्ता पायजामा, जाएं तो किधर जाएं? मेरे भाइयों, ये भी कोई आज के माहौल में समझाने की बात है, ये भी कोई बताने की बात है। मिसाल के तौर पर दो रास्ते हों, एक रास्ते पर कांटे बिछा दिए गए, एक रास्ते पर फूल बिछा दिए गए, आपको आंख भी दी गई है, अक्ल शऊर भी है, और आपसे कहा जाए कि जाओ जिस रास्ते पर जाना चाहो। आप किस रास्ते को इख्तियार करेंगे? किधर जाएंगे? कांटे के रास्ते पर या फूलों के रास्ते पर? ये बताने की जरूरत नहीं पड़ेगी। आपको अल्लाह ने आंख दी है तो आप खुद ही फूलों के रास्ते पे दंदनाते हुए चले जाएंगे। ये दो रास्ते हैं, आपकी अक्ल, आपकी आंख, आपकी बीनाई खुद ये फैसला कर देगी कि हमें कांटों के रास्ते पर नहीं बल्कि फूलों के रास्ते पर जाना है। अब मुझे आप बताइए, यहाँ पर हिंदुस्तान के अंदर मुख्तलिफ फिरके, मुख्तलिफ तबके पाए जाते हैं, मुख्तलिफ जमातें पाई जाती हैं। एक जमात वो है जो ये कहती है नबी की मोहब्बत के फूल वाले रास्ते पर चलो, सहाबा की इज्जत वाले फूल वाले रास्ते पर चलो, अहले बैत की मोहब्बत का फूल जिस रास्ते पर बिछा है उस रास्ते पर चलो। ये वो लोग हैं जिन्हें उलमाए अहले सुन्नत कहा जाता है, ये वो लोग हैं जो मसलके आला हजरत के पाबंद कहे जाते हैं। ये बताते हैं ये रास्ता फूलों का रास्ता है। कौन सा फूल? नबी की मोहब्बत का फूल, अहले बैत की मोहब्बत का फूल, असहाबे किराम की अजमत का फूल, इमाम मुज्तहिदीन के दामन से वाबस्तगी का फूल, औलिया किराम के एहतराम की दामन को थामे रहने का फूल। एक फूल का रास्ता है और इधर कांटे का रास्ता। नबी के अलावा किसी को न मानो, नबी के अंदर भी ये चीजें न मानो। अहले बैत को मानने से क्या होता है? सहाबा को मानने से क्या होता है? इमाम मुज्तहिदीन के दामन को थामने से क्या होता है? उनके मज़ारों पे जाने से क्या होता है? ये कांटे का रास्ता है और ये फूलों का रास्ता है। अब आपको फैसला करने में देर नहीं होनी चाहिए कि एक अक्लमंद आदमी कभी कांटों के रास्ते पे नहीं जाता है, फूलों के रास्ते पर जाता है। इसीलिए आला हजरत ने फरमाया सोना जंगल रात अंधेरी छाई बदली काली है, सोने वालों जागते रहियो चोरों की रखवाली है। आंख से काजल साफ चुरा लें। इतने भयंकर चोर हैं कि आप समझ भी नहीं पाएंगे कि इनके अंदर कितना भयानक चोरी का जज्बा पाया जाता है और ये कितने भयंकर डाकू हैं। आंख से काजल साफ चुरा ले, ऐसे ऐसे हरबे इस्तेमाल करेंगे, ऐसे ऐसे तरीके इस्तेमाल करेंगे कि आप उनके नरगे में फंसने में आपको जरा भी देर नहीं लगेगी। रसूल पाक तो ये फरमाए कि अगर कोई चीज गुम हो जाए, कोई सामने ना हो तो पुकारो, अल्लाह ताला अपने बंदों के जरिया तुम्हारी मदद फरमाएगा। हजरत सैयदना गौसे पाक फरमाते हैं कि मेरा मुरीद अगर मशरिक में रहे और मैं मगरिब में रहूं और मेरा मुरीद अगर वहां से मुझे पुकारे तो मैं उसकी मदद को पहुंचूंगा। ये गौसे आजम फरमाए। अब आप बताइए, गौसे आजम तो ये फरमाए कि मैं मगरिब में रहूं, मेरा मुरीद मशरिक में रहे और वहां से मुझे पुकारे तो मैं उसकी मदद को पहुंचूंगा। और आज का नजदीक कहता है कि दूर से पुकारना ये शिर्क है, ये कुफ्र है। अब आप फैसला कीजिए कि गौसे आजम सच्चे हैं या आज का ये नजदी अकीदा रखने वाला सच्चा है। इसीलिए कुरान ने फरमाया कुनु मा सादिकीन, झूठों के साथ न रहना, सच्चों के साथ। अल्लाह अकबर, अल्लाह अकबर, अल्लाह अकबर, माशाअल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। बहुत अच्छी गुफ्तगू हो रही है। हर जमाने में अल्लाह ताला ने सच्चाइयों के कुछ अलामत बनाई। हर जमाने में सच्चाइयों के कुछ निशानात उसने बंदों के लिए छोड़े। हर जमाने में उसने सच्चाइयों की निशानियां कुछ बना दी कि उन निशानियों को जो अपना लेगा
वही सच्चा माना जाएगा, और उन निशानियों से जो अलग हो जाएगा वही जहन्नमी, वही बद अमल और बद अकीदा माना जाएगा। उसकी तफसील के लिए आप जाइएगा कभी दारुल उलूम में, जिसका ये सालाना जलसा है, वहाँ के उलमा से मिलिएगा। ये उलमा का जम्मे गफीर है, आप देख रहे हैं इनकी नूरानी किरणों से पूरा बम्बई मुनव्वर है। आप इनसे जा करके सवाल कीजिएगा, हजरत बताइए जरा हमको कि हर जमाने में वो कौन कौन बड़े लोग थे जो सच्चाई की निशानी बने हुए थे। ये पूरी तफसील आपको बता देंगे। मैं उधर नहीं जाना चाहता, बल्कि माजी करीब में हमारे और आपके लिए हिंदुस्तान के अंदर रब्बे कदीर ने सच्चाई की जो अजीम निशानी कायम फरमाई, ये हम अपनी तरफ से नहीं कहते हैं, अरबो अजम ने ये कहा है, पूरी दुनिया ने इसको तस्लीम किया है कि हिंदुस्तान में सच्चाई का निशान वो है जिसे अहमद रजा खान। चुनांचे मक्का शरीफ, जिसके बारे में आमतौर से आज वहां भी कहते हैं, ये बरेलवी अकीदे के लोग वहां कहाँ हैं, हम ही हम हैं वहां पे, तुम्हारा कोई वजूद नहीं है। लेकिन जिनका अकीदा ये हो कि खुदा भी झूठ बोल सकता है, अगर वो बंदे उनके झूठ बोलें तो इसमें कोई ताज्जुब की बात नहीं है। खुद अल्हम्दुलिल्लाह यहाँ बहुत सारे उलमाए किराम तशरीफ फरमा हैं। हमारे हजरत मुफ्ती आजम कर्नाटका मुफ्ती अनवर अली साहब किबला, ये हाफिज मिल्लत अलैहि रहमतु व रिज़वान के बहुत चहेते शागिर्द हैं, और पूरे कर्नाटक में तकरीबन 50 साल से इल्मे मुस्तफा को फैलाने में अपनी जिंदगी वक्त किए हुए हैं, और जिधर जाते हैं अपने इखलास की बदौलत मसलके आला हजरत का परचम बुलंद किए हुए नजर आते हैं। अभी चंद हफ्ता पहले इनके शहजादे का निकाह मदीना शरीफ में हुआ है। अल्हम्दुलिल्लाह ये अभी वहां की बहारें लेकर के आए हैं। आप इनसे पूछिए, ये बताएंगे। अल्हम्दुलिल्लाह इस फकीर ने भी मुतअद्दिद बार हर महीने तैवान की ज़ियारत में वहां के उलमा की जुस्तगू करके और उनसे फैज हासिल करने की कोशिश की। मक्कतुल मुकर्रमा में एक सड़क है जिसका नाम है शारे अलवी। ये शारे अलवी क्या है, मैंने जब इसके बारे में तहकीक की तो मालूम हुआ कि यहाँ एक बहुत बड़ा खानदान है, अलवी सादात का खानदान है, और अपने इल्म फजल की वजह से वो पूरे अरब में अपना एक आला मकाम रखते हैं, और बड़ी जबरदस्त शख्सियतें यहाँ से गुजरी हैं। जब हमने वहाँ के हालात पढ़ना शुरू किए तो मालूम हुआ कि इन्हीं बुजुर्गों में एक बुजुर्ग थे जिनका नाम सैयदना अब्बास अलवी मालिकी अलैहि रहमतु व रिज़वान था। हमने उनका एक वाकया पढ़ा, जो मक्का शरीफ के रहने वाले थे, उनका एक बयान पढ़ा। उन्होंने एक जगह बयान फरमाया, इज़ा जाअ अहदुम मिनल हिंद, जब कोई हिंदुस्तान से आता है, जब कोई हिंदुस्तान से हाजी मक्का शरीफ हज करने के लिए आता है, और हम ये जानना चाहते हैं कि ये सुन्नी है कि सुन्नी नहीं है, ये सुन्नी है कि बदअकीदा है, फअसअलहु अन शेख अहमद रजा खां अल हिंदी, तो हम उससे मौलाना अहमद रजा हिंदुस्तानी के बारे में पूछते हैं। फइज़ा मदहहु, अगर वो उनकी तारीफ करता है तो हम समझ जाते हैं अन्नहु मिन अहले सुन्ना, कि ये सुन्नी है, और अगर उनसे वो मुंह फेरता है तो हम समझ जाते हैं कि इसके दिल में बदअकीदगी के जरासीम पैदा हो गए। अल्लाह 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 अकबर अल्लाह अकबर अल्लाह अकबर, माशाअल्लाह या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, जिंदाबाद जिंदाबाद, माशाअल्लाह सुभान अल्लाह, माशाअल्लाह माशाअल्लाह माशाअल्लाह, करम फरमाए, माशाअल्लाह सुभान अल्लाह माशाअल्लाह सुभान अल्लाह। अभी 2 साल पहले आप में से बहुत सारे लोगों ने उर्स रज़वी की बहारों को न जाने कितनी मर्तबा अपनी आंखों से देखा होगा। गुज़श्ता साल उर्स रज़वी में जामिअतुर रज़ा के स्टेज पर मक्का शरीफ के खास मक्की आलिम हजरत सैयद हाशिम अलवी उसी खानवादे के तशरीफ लाए, और जब स्टेज पर वो आए तो उन्होंने अरबी में अपनी गुफ्तगू शुरू की। गुफ्तगू जो उन्होंने की ऐसी प्यारी गुफ्तगू की कि लगता था कि ये बोलते रहें और हम इनके खिताब से महजूज होते रहें। वो फरमाते हैं कि मैं उर्से आला हजरत में आया हूँ, और मुझे आला हजरत के हवाले से 2 वाकया याद आता है, मैं उसे बयान करना चाहता हूँ। उलमा ने कहा हुजूर इरशाद हो। अब वो हाशिम अलवी मालिकी जो मक्का शरीफ में आज भी बाहयात हैं, अल्लाह तौफीक दे तो उनसे जाकर के मुलाकात कीजिएगा और उनके अकायद को जानिएगा।
گا اور ہندوستان کے نزدیوں کے جھوٹ پر آپ لعنت بھیجیے گا۔ حضرت سید ہاشم علوی مالکی اپنے خطاب میں فرماتے ہیں کہ میں مکہ شریف سے ایک مرتبہ افریقہ کے دورے پر گیا، ایک شہر میں پہنچا، جمعہ کا دن تھا، وہاں کے لوگوں کو جب یہ معلوم ہوا کہ یہ سعودی عربیہ سے آئے ہیں، یہ مکے سے آئے ہیں، تو لوگوں نے کہا ہم ان کے پیچھے نماز نہیں پڑھیں گے۔ یہ خود انہوں نے واقعہ بیان کیا ہے، کسی دوسرے کی زبانی واقعہ میں نے نہیں سنا ہے، انٹرنیٹ پر آج بھی یہ واقعہ موجود ہوگا، آپ اس کو سن سکتے ہیں۔ وہ سید ہاشم مالکی علوی دامہ ظلہ العالی فرماتے ہیں کہ جب میں گیا افریقہ، ایک شہر میں پہنچا، جمعہ کا دن تھا، لوگوں نے کہا ہم آپ کے پیچھے نماز نہیں پڑھیں گے، تو میں نے کہا کیوں نہیں پڑھیں گے؟ تو کہا آپ مکے سے آئے ہیں، پتہ نہیں کس عقیدے کے ماننے والے ہیں، کس عقیدے کے آپ ہیں، ہم آپ کے پیچھے نماز نہیں پڑھیں گے۔ انہوں نے کہا آپ میرے بارے میں کیا جاننا چاہتے ہیں، میرے عقیدے کے بارے میں کیا جاننا چاہتے ہیں؟ خود سید ہاشم علوی مالکی دامہ ظلہ العالی فرماتے ہیں کہ ان لوگوں نے مجھ سے کہا ہم اپنے حضور کو حاضر و ناظر مانتے ہیں، آپ کیسا عقیدہ رکھتے ہیں؟ آپ یہ بتائیے۔ سید ہاشم علوی مالکی دامہ ظلہ العالی فرماتے ہیں کہ اس وقت جب اس نے مجھ سے یہ سوال کیا، مجھے ہندوستان کے امام احمد رضا یاد آ گئے۔ میں نے امام احمد رضا کی طرف رجوع کیا، جو ان کی کتابوں کا میں نے مطالعہ کر کے اپنے ذہن میں کچھ مواد محفوظ رکھا تھا، اس کی روشنی میں میں نے ان کو جواب دیا، اور میں نے امام احمد رضا کے تصور میں ڈوب کر کے ہندوستان کا نقشہ کھینچ لیا اپنے دل و دماغ میں، اور میں نے کہا اے احمد رضا، تو نے ہندوستان کے اندر جس عقیدے حاضر و ناظر کو کتاب و سنت کی روشنی میں ثابت کیا تھا، وہ صرف تیرا ہی عقیدہ نہیں ہے، بلکہ وہی عقیدہ عرب و عجم کے مسلمانوں کا ہے۔ چنانچہ وہ فرماتے ہیں کہ میں نے امام احمد رضا کی کتابوں کے حوالے سے جو حاضر و ناظر کے تعلق سے کچھ سنا سمجھا تھا، اس کو میں نے ان کے سامنے پیش کیا، ان کے سامنے میں نے رکھا، اور میں نے کہا الحمدللہ میں بھی رسول پاک کو حاضر و ناظر مانتا ہوں جیسے آپ لوگ مانتے ہیں۔ اب کہا کہ ہمیں آپ سے ایک اور سوال کرنا ہے۔ یہ افریقہ کے لوگ ہیں جن کو آپ لوگ بہت گرا ہوا سمجھتے ہیں، جن کو آپ سمجھتے ہیں کہ وہ تھرڈ کلاس کے لوگ ہیں، جن کے ہاں کوئی تہذیب و تمدن نہیں ہے، آپ ان کے بارے میں یہ سن لیے، اور آپ لوگ کہتے ہیں ارے کسی کے پیچھے نماز پڑھو کوئی فرق نہیں پڑتا ہے، سب کے پیچھے پڑھنی چاہیے۔ اور آج کل تو ایک گرو گھنٹال جس کو بہت سارے بے وقوف شیخ الاسلام کہتے ہیں، مجدد کہتے ہیں، پاکستان کے اندر اپنی مجددیت کے بلبوتے لڑکیوں کو لا کر کے روڈ پر نچواتا ہے، اس کو شیخ الاسلام لوگ کہتے ہیں۔ تف ہے ایسے لوگوں کے، ایسے شیخ الاسلام پر، ایسی مجددیت پر لعنت ہو۔ کیا مصطفیٰ جان رحمت کی شہزادیاں، ان کے ماننے والی خواتین اسی لیے بنی تھی کہ وہ کسی کے سیاسی احتجاج میں آ کر کے چوراہے پر ناچتی ہوئی نظر آئے؟ لیکن بہت سارے بے وقوف ہمارے ہندوستان کے بھی ایسے ہیں کہ جو کہتے نہیں وہ تو بہت شاندار تقریر کرتا ہے، بہت بہترین اس کا علم ہے۔ خدا جب دین لیتا ہے تو عقلیں نہ جانا۔ حضرت زاہد کے تسبیح و مصلی پر بڑے چلتے ہوئے حضرت ہیں، ان کو ہم سمجھتے ہیں۔ علامہ سید ہاشم علوی مالکی دامہ ظلہ العالی نے کہا بتائیے آپ دوسرا سوال کیا کرنا چاہتے ہیں؟ افریقہ والوں نے دوسرا سوال کیا، سنیے آپ لوگ۔ آج کل کچھ مولوی کہتے ہیں کسی کے پیچھے نماز پڑھو کوئی فرق نہیں پڑتا۔ آپ ایسا نظریہ رکھنے والوں سے اپنے ایمان کی حفاظت کیجئے گا، چاہے وہ داڑھی میں آئے، چاہے ٹوپی میں آئے، چاہے پینٹ شرٹ میں آئے، چاہے جبہ صافہ میں آئے، کسی بھی شکل میں آئے، مگر یاد رکھیے آپ بہت ہی احتیاط سے اپنی نمازوں کو ادا کیجئے گا۔ افریقہ کے وہ بدو ہماری نظر میں اہمیت والے ہیں جنہوں نے مکہ شریف کے اس عالم کے پیچھے نماز پڑھنے سے پہلے سوچا کہ ہم تحقیق کر لیں، ہم پوچھ لیں۔ میں 2-3 سال پہلے ملاوی افریقہ کا ایک شہر ہے وہاں گیا۔ افریقہ کے جنگل میں رہنے والے مسلمان، میں نے ان کے بارے میں وہاں کے علماء سے جب پوچھا کہ یہ لوگ کس عقیدے کے ہیں تو مجھ کو بتایا کہ الحمدللہ
यहाँ 95% वही लोग हैं जिसे हिंदुस्तान में सुन्नी बरेलवी कहा जाता है। सुभान अल्लाह, माशाअल्लाह। ये मलावी की मैं बात आपसे कर रहा हूँ। वहाँ का एक शहर है जिसका नाम है लीलांगवे। एक हफ्ते में वहाँ पर मुकीम रहा। फिर वहाँ से मैं गया ब्रिंटाइल, वहाँ भी मैंने यही सवाल किया। तो वहाँ के उलमा ने मुझको एक बहुत ही अहम बात बताई। उन्होंने मुझसे फरमाया कि जब उलमा हिंदुस्तान से और दुनिया के मुल्कों से यहाँ पर तबलीग इस्लाम करने के लिए आए, जब उन्होंने इस्लाम की यहाँ तबलीग फरमाई, आज तो हम लोग गर्मी के मौसम में ठंडे मुल्क में जाते हैं और ठंडक के मौसम में गर्म मुल्क में जाते हैं और उसे हम नाम देते हैं कि हम तबलीग करके आ रहे हैं। हम खूब अच्छी तरह से जानते हैं तबलीग की है तो आला हजरत के एक शागिर्द और उनके खलीफा मुबल्लिग इस्लाम अल्लामा अब्दुल अलीम मेरठी ने की है। मैं समझता हूं कि जितने उलमा मिल करके आज ठंडे मुल्कों में गर्म मौसम में और गर्म मुल्कों में ठंडक के मौसम में जाते हैं, सब मिल करके भी तबलीग का वो काम इस वक्त नहीं अंजाम दे पा रहे हैं जो आला हजरत के एक चहेते खलीफा ने अपनी जिंदगी में तन्हा करके दिखा दिया था। हुजूर मुबल्लिग इस्लाम अल्लामा अब्दुल अलीम मेरठी, तारीख में आता है तकरीबन 30 जबानों में वो खिताब फरमाते थे, 30 जबानों में तकरीर करते थे। और यही बंबई की सरजमीन है, मुस्तफा बाजार का मोहल्ला है। यहीं से जब हुजूर मुबल्लिग इस्लाम तक़सीम हिंदुस्तान से पहले तशरीफ लाते थे, यहाँ शहर में खिताब फरमाते थे और यहाँ से जब वो समंदरी सफर करते थे तो तन्हा जाते थे। मगर तारीख ये बताती है कि वो पूरा जोग्राफिया सामने रखते और उसकी रोशनी में वो मुतय्यन करते कि फला प्लेटफार्म पर, फला बंदरगाह पर, ये समंदर के किनारे इतने दिन ये जहाज रुकेगा। पूरा वो अपना शेड्यूल मुतय्यन करते और उसके बाद में कैप्टन से वो इजाजत लेते कि 1 हफ्ता रुकेगा ये जहाज यहाँ या 4 रोज रुकेगा। फौरन बाहर निकलते, शहर में जाते, उनकी जबान में दावतनामा लिखते और जा करके बड़े बड़े लोगों के सामने वो दावतनामा पेश करते कि आप तशरीफ ले आइए, हम आपको टी पार्टी के लिए दावत दे रहे हैं, आपकी दावत है, हम आए हुए हैं, हमारी कुछ बात भी सुन लीजिएगा, हमने आपकी दावत की है। हाल खुद बुक कराते, वहाँ सारा इंतजाम करते और जब सब वहाँ पे प्रोफेसर, दानिश्वर, उमरा, उदरा, शहर के लोग इकट्ठा हो जाते, मुबल्लिग इस्लाम अपने साहिराना बयान से लोगों के दिलों की दुनिया बदलते। जाते थे तो तन्हा जाते थे, मगर जब बंदरगाह पर वापस आते तो मुसलमानों का एक काफिला उनके साथ हुआ करता था। अल्लाह अकबर, अल्लाह अकबर, वाह वाह वाह, माशाअल्लाह, सुभान अल्लाह, बहुत अच्छी गुफ्तगू, जिंदाबाद जिंदाबाद, माशाअल्लाह, वाह वाह, जिंदाबाद, सुभान अल्लाह। उनके एक मुरीद ने मुझसे बताया वाह वाह, कि हुजूर मुबल्लिग इस्लाम अफ्रीका के एक मकाम पर गए, इसी बॉम्बे की सरजमीन से बक्स में उन्होंने बहुत सारे कपड़े तैयार कराए, कुर्ता पायजामा, लिबास तैयार कराया, इसलिए कि इससे पहले वो देख करके आ चुके थे कि वहां पे बहुत से ऐसे लोग हैं जिनको कपड़े पहनने के शोर नहीं है। हुजूर मुबल्लिग इस्लाम जब गए, सामाने सफर साथ में है, लिबास का बक्स खोला गया, बहुत सारे लोग इकट्ठा हैं। हुजूर मुबल्लिग इस्लाम ने पायजामा उनको पहनने के लिए फेंका, क्योंकि नंगे धिड़ंगे आए थे तो पायजामा वो पैर में डालने के बजाय सर पे डाल रहे थे। उनको पायजामा पहनने का शोर नहीं था। बताओ अफ्रीका की इन वादियों में कौन है जिसने जाकर के मुस्तफा जाने रहमत की अजमत का परचम बुलंद किया है? कोई एक वहां भी अपनी किताब में लिखता है कि इंसाफ की अदालत का फैसला यह है कि मुबल्लिग इस्लाम अल्लामा अब्दुल अलीम मेरठी बरेलवी जमात से ताल्लुक रखते थे, मगर जो उन्होंने तबलीग का कारनामा अंजाम दिया है उसकी मिसाल नहीं मिल सकती है। नारे तकबीर, नारे रिसालत, उलमाए उनका अहले हल्का सुन्नत पूरी दुनिया में था, पूरी दुनिया का उन्होंने दौरा फरमाया था। और पूरी दुनिया का दौरा फरमाने के बाद जब वो मदीने मुनव्वरा पहुंचे और वहां से वापस जब गए मेरठ, तो उन्होंने आला हजरत की शान में एक मनकबत लिख डाली, एक कसीदा लिखा और पहुंचे बरेली शरीफ। बरेली शरीफ पहुंचने के बाद आला हजरत की बारगाह में हाजिर हुए। आज हमारा और आपका हाल क्या है? दिमाग क्यों खराब हो जाता है अगर हमें यह महसूस हो गया कि ये पूरा मजमा मेरे कंट्रोल में है, ये मेरा बड़ा चाहने वाला है, 2-4-10 हजार मेरे मुरीद हैं, 6-7 हजार मेरे शागिर्द हैं, एक लंबी तादाद मेरे मानने वालों की है, मैं अलग अपनी दफली बजाने लगता हूँ,
اپنی الگ دفلی بجا کر کے میں ایسا سوچتا ہوں کہ یہ میرا اپنا حلقہ ہے، اس حلقے میں دوسرا نہیں آ سکتا ہے، اب میں جو چاہوں گا وہ ان سے کہلواؤں گا۔ چنانچہ بہت سارے مریدوں کا حال یہ ہو گیا ہے، ہمارے حضرت چاہے جائز کہیں نہ جائز، قرآن سے کہیں یا جیسے کہیں، وہ جو کہہ دیں گے ہم اسی کو مانیں گے۔ نتیجہ یہ ہے اختلاف و انتشار کے یہ بادل اور زیادہ گھنگھور گھٹا کی طرح چھائے چلے جا رہے ہیں۔ آپ تاریخ اٹھا کر کے دیکھیے، اعلیٰ حضرت کے زمانے میں نہ جانے کتنی خانقاہیں تھیں، نہ جانے کتنے پیر تھے، مگر جب فتویٰ پوچھنا ہوتا تو مارہرا بھی فتوے کے سلسلے میں امام احمد رضا کو اپنا معتمد سمجھتا تھا۔ اللہ اللہ اللہ، واہ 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 واہ، ماشاء اللہ۔ حضور مبلغ اسلام تشریف لے گئے، افریقہ کی وادیوں میں اسلام پھیلایا۔ اعلیٰ حضرت کے اس خلیفہ نے کیپ ٹاؤن میں ایک جگہ میلاد کسی کے گھر میں پڑھا۔ میں نے ایک مرتبہ 2 4 6 یا 10 منٹ کی ان کی ایک تقریر کہیں سے سن لی، واللہ ایسا لگ رہا تھا کہ کوئی حلق کے نیچے نہیں بلکہ دل کے اندر اپنی بات کو اتار رہا ہے۔ اور میلاد ختم کرنے کے بعد جب اس نے کیپ ٹاؤن کے اس میلاد خانے میں صلاۃ و سلام پڑھنا شروع کیا، اپنے والہانہ انداز میں جب اس نے پڑھا ہے مصطفیٰ جان رحمت پہ لاکھوں سلام، شمع بزم ہدایت پہ لاکھوں سلام، میں سوچنے پر مجبور ہو گیا، اے مبلغ اسلام، آپ تو اس زمانے میں الہ آباد یونیورسٹی سے BA کر چکے تھے، 30 زبانوں کے آپ ماہر تھے، 70,000 غیر مسلموں نے آپ کے ہاتھ پر اسلام قبول کیا تھا، آپ نے کیوں نہیں الگ ڈگر بنائی؟ آپ نے کیوں مصطفیٰ جان رحمت کو پڑھا؟ آپ نے کیوں امام احمد رضا کا ذکر کیا؟ تو وہ خود فرمائیں گے، عرب میں جا کے ان آنکھوں نے دیکھا جس کی عظمت کو عجم کے واسطے لا ریب وہ قبلہ نما تم ہو۔ خود وہ فرماتے ہیں تم ہی پھیلا رہے ہو علم حق اکناف عالم میں، تم ہی پھیلا رہے ہو، تم ہی پھیلا رہے ہو۔ یہ کس کے بارے میں کہہ رہے ہیں؟ مبلغ اسلام کہہ رہا ہے۔ آج کا وہ مبلغ نہیں جس کو صحیح ڈھنگ سے ابھی قرآن کی چند آیت کا ترجمہ بھی نہ معلوم ہو، فقہ کی کتابیں اگر سامنے رکھ دی جائیں تو پسینہ نیچے کے بجائے اوپر چلا جائے۔ ایسوں کی بات میں نہیں کر رہا ہوں، اس مبلغ اسلام کی بات کر رہا ہوں کہ بڑے بڑے دانشور جس کے سامنے گنگے نظر آتے تھے۔ آئرلینڈ کا ایک بہت ہی مشہور ڈرامہ نویس ہے جس کا نام ہے جارج برنارڈ شاہ، اسی کیپ ٹاؤن شہر میں غالباً جب اس کی ملاقات علامہ عبدالعلی میرٹھی سے ہوئی تو علامہ میرٹھی سے اس نے گفتگو شروع کی کہ اسلام سچا ہے یا نہیں۔ مبلغ اسلام علیہ رحمت و رضوان نے جب اسلام کی صداقت کو ان کے سامنے رکھا، اسلام کی سچائی کو ان کے سامنے رکھا اس کے سامنے، تو جارج برنارڈ شاہ کہتا ہے کہ اگر آپ جیسے خطیب اسلام کی تبلیغ کرنے والے رہ گئے تو میرا دعویٰ ہے کہ پوری دنیا میں آنے والی قوم کا مذہب مذہب اسلام ہوگا۔ وہ مبلغ اسلام ہے، وہ کسی جاہل کا نام نہیں ہے، لیکن جب پوری دنیا کا اس نے دورہ کیا اور دنیا میں جا کر کے جب اس نے دیکھا تو وہ اس نتیجے پہ پہنچا، اے احمد رضا تم ہی پھیلا رہے ہو علم حق اکناف عالم میں، امام اہل سنت نائب غوث الورا۔ اللہ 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 اللہ، واہ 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 واہ، سبحان اللہ سبحان اللہ سبحان اللہ۔ میرے بھائیوں آپ کدھر جا رہے ہو؟ اعلیٰ حضرت سے کٹ کر کے کدھر جاؤ گے؟ اللہ اللہ اللہ، اسی بمبئی میں ایک صاحب ہیں، بیچارے عالم دین نہیں ہیں، مگر اگر ایک مولانا صاحب کے بارے میں انہوں نے سنا کہ یہ بھی اعلیٰ حضرت پر کچھ تنقید کرتے ہیں، ان کے متعلقین میں سے تھے، کہا یہ بتاؤ مولانا صاحب اعلیٰ حضرت کے نائ منی ہو، بریلی نہ جائی ہو تو دوسرا راستہ کون ہے؟ دیوبند جائے گا، تو ادھر نہ جائی ہو تو ادھر جائے پڑھی، تو کہا تمہارے لوگ کے اعلیٰ حضرت کی عداوت اتنی دور تک پہنچائی تھی، اس کا افر ظالم یہ بڑھا جوش تعصب، آخر بھیڑ میں ہاتھ سے کم بخت کے ایمان گیا۔ نہ جانے کتنے لوگ اعلیٰ حضرت کی عداوت میں صرف عداوت ہی کی منزل میں نہ رہ گئے، گمراہی کی منزل میں چلے گئے، اس لیے کہ اعلیٰ حضرت سے جو ٹکراتا ہے وہ صرف اعلیٰ حضرت سے نہیں ٹکراتا، محبوب پروردگار سے ٹکراتا ہے۔
महबूब मुस्तफा जाने रहमत से टकराता है। आला हजरत ये हमारे और आपके सिर्फ महबूब नहीं है, ये मुस्तफा जाने रहमत के महबूब है। मुझे एक वाकया याद आ गया, थोड़ा सा वक्त और आपका लूंगा। आला हजरत रजी अल्लाह ताला अन्हु के जमाने का ही वाकया है। एक मुंशी जी थे, लताफत हुसैन गालिबन उनका नाम था। वो रहने वाले थे मुरादाबाद के, मगर जाकर वो मुकीम हो गए थे पीलीभीत में। बहुत दिनों के बाद मुरादाबाद से एक साहब पीलीभीत पहुंचे। इत्तेफाक से उनके अंदर गैर मुकल्लिदियत के जरासीम आ गए थे, वहाबियत उन पर छाने लगी थी। जब पहुंचे भले मुरादाबाद से पीलीभीत, जब मुलाकात हुई मुंशी लताफत हुसैन साहब ने खैर खैरियत पूछी, और उसके बाद में जिनको नशा सवार था गैर मुकल्लिदियत का, उन्होंने कुछ सवाल रखा। मुंशी लताफत हुसैन ने उसका जवाब दिया, और थोड़ी देर के बाद मुंशी लताफत हुसैन साहब ने भी एक सवाल कर लिया, लेकिन वो जिन्हें गैर मुकल्लिदियत का नशा सवार था वो जवाब नहीं दे पाए, और जवाब उनसे न बन पड़ा तो फौरन उन्होंने आला हजरत को बुरा कहना शुरू कर दिया। मुंशी लताफत हुसैन कहते हैं, भैया गुफ्तगू तो हमारी और आपकी हो रही है, बरेली के आला हजरत ने क्या बिगाड़ा है? और अगर आपको उनसे कोई रंजिश है तो अभी वो बरेली में जिंदा हैं, जाइए उनसे मिल लीजिए, आपका मसला हल हो जाएगा। गैर मुकल्लिद साहब ने कहा, नहीं नहीं नहीं, मुझे बरेली जाने की जरूरत नहीं है, मैं क्यों बरेली जाऊं, मुझे क्या पड़ी है कि मैं बरेली जाऊं। मुंशी लताफत हुसैन ने फरमाया, ठीक है ये आपकी मर्जी है, मगर मेरी समझ में जो बात आई वो मैंने आपसे कह दी, आप जाए ना जाए ये आपकी मर्जी है। अब गैर मुकल्लिद साहब का वाकया आगे सुनिए। वो फरमाते हैं कि मैं रात में जब सोया तो सोने में मुझे एक ख्वाब नजर आया। ख्वाब क्या था? वो कहते हैं कि एक नदी है, एक दरिया है, और उसे मुझे पार करना है, मगर वहां कोई कश्ती नहीं है जिसके जरिया मैं उस समंदर को पार कर सकूं। थोड़ी देर में मैंने देखा कि एक कश्ती आ रही है, और उस कश्ती में दो मौलाना बैठे हैं। एक ने दूसरे से कहा, वो जो बाहर खड़ा है उसको भी अंदर बुला लिया जाए ताकि वो भी गुजर हो जाए, उसका भी गुजर हो जाए। मगर दूसरे ने जवाब दिया, नहीं नहीं उसको मत बुलाना, वो नापाक है, उसको बुलाना नहीं कश्ती के अंदर। बात आई गई, खत्म हो गई। अब आगे वो गैर मुकल्लिद साहब कहते हैं कि मैं जब नींद से बेदार हुआ तो मैंने ये सोचा, या अल्लाह मैंने ऐसा ख्वाब क्यों देखा, मैं तो मुआहिद हूँ, मैं तो तौहीद का अलमबरदार हूँ, मैं तो ऐसा पक्का मुआहिद हूँ कि किसी से मांगना भी मैं शिर्क समझता हूँ, आखिर मुझको नजिस और नापाक क्यों कहा गया? मैं तो तौहीद का अलमबरदार हूँ, जो मुआहिद होता है वो नजिस नहीं होता है। कुरान में मुशरिक को नजिस कहा गया है, आखिर उस मौलाना ने मुझको नजिस और नापाक क्यों कहा? इतनी गई बात आई, खत्म हो गई। फिर वो कहते हैं 2-3 दिन गुजरे, फिर मैंने एक ख्वाब देखा। ख्वाब में क्या देखा? एक शानदार गेट है और बेहतरीन दरवाजा मुझे नजर आया, उसके सामने एक बहुत बड़ा जम्मे गफीर है, एक भीड़ लगी हुई है। मैंने भीड़ में जाकर के पूछा कि आखिर ये भीड़ क्यों लगी हुई है, आखिर यहाँ मामला क्या है? एक साहब ने मुझको जवाब दिया कि अंदर दरबारे रिसालत लगा हुआ है और लोग देखने की और ज़ियारत करने की गरज से भीड़ लगाए हुए हैं। कहा कैसे जाया जाएगा? कहा गेट के अंदर से। अब ये भीड़ को चीरते हुए गेट के पास पहुंचे, देखा तो एक गेटमैन बैठे हुए हैं। उनसे कहा कि मुझको अंदर जाने दो। कहा चिट्ठी लाओ। कहा चिट्ठी तो मेरे पास नहीं है। कहा फिर अंदर जाने की इजाजत भी नहीं है। कहा फिर क्या होगा? कहा बगैर चिट्ठी अंदर नहीं जा सकते हैं। कहा जाइए जरा इजाजत लेकर के आ जाइए, हो सकता है कि बगैर चिट्ठी मुझे जाने की इजाजत मिल जाए। कहा ठीक है आप कह रहे हैं तो मैं जा रहा हूँ। अब वो अंदर गए। थोड़ी देर के बाद जब बाहर आए तो कहा बगैर चिट्ठी अंदर जाने की इजाजत नहीं है। फिर इन्होंने दूसरा सवाल किया, तबीयत चाहती है दीदार की, चिट्ठी कहाँ मिलेगी? जरा ये भी पूछ करके आ जाइए ताकि वो चिट्ठी मैं लेकर के फिर दरबार रिसालत में हाजिरी दे दूं। अब जो अंदर गए और अंदर से वो गेटमैन बाहर आए तो वो फरमाते हैं कि ये चिट्ठी बरेली अहमद रजा के यहाँ मिलेगी। अल्लाह अकबर, आपकी ये बात थी। अब उसके बाद में क्या हुआ? जब वो नींद से बेदार हुए, दाव देखा ना ताव, सुबह किसी तरह से उन्होंने गुजारी और फिर रात गुजार करके जब वो सुबह में पहुंचे तो फौरन जब गए रेलवे स्टेशन। अब मुंशी जी को कहने की जरूरत नहीं पड़ी कि बरेली जाओ, फौरन वो स्टेशन पहुंचे पीलीभीत, टिकट कटाया, ट्रेन में बैठे और बरेली शरीफ वो पहुंच गए। 10 बजे के करीब जब वो बरेली मोहल्ला सौदागरान पहुंचे तो देखा वहां उलमा का जम्मे गफीर है। चारों कतार वहां पहुंच करके आला हजरत के कदमों में गिर करके ये रोने लगे, खूब धाड़े मार मार करके रो रहे हैं। और जब रो दो करके इनके दिन को कुछ सुकून मिल गया, अब उठकर
कट के बैठे। आला हजरत फरमाते हैं आपको क्या परेशानी है, क्या मुसीबत आपके सर आ गई है, आप कहां से आए हैं, आपका माजरा क्या है, कौन सी मुसीबत आपके सर पर आई है, क्या आप इस तरह से रो रहे हैं। अब उन्होंने अपना पूरा माजरा सुना दिया। हुजूर ये हुआ, फिर ये हुआ, फिर ये हुआ। आला हजरत फरमाते हैं आइए करीब आइए। अब वो जब करीब हुए तो आला हजरत ने फरमाया गैर मुकल्लदियत से पहले तौबा कीजिए। वो अर्ज करते हैं हुजूर इसीलिए तो मैं हाजिर हुआ हूँ, यही वजह है कि मैं आपकी बारगाह में आया हूँ। फौरन उन्होंने वहाबियत से तौबा की, गैर मुकल्लदियत से तौबा की, सुन्नी सहीउल अकीदा बने। आला हजरत ने फरमाया हाथ लाइए। उन्होंने आला हजरत के हाथ में अपना हाथ दिया। आला हजरत ने उनको मुरीद किया और उसके बाद में फिर बैठाया और फिर खादिम से फरमाया जाओ शजरा लेकर के आओ। अब वो शजरा जब लेकर के आए आला हजरत ने अपने हाथ में शजरा लिया और लेने के बाद उनसे फरमाया मियां लो यही वो चिट्ठी है जिसके जरिया दरबारे रिसालत में पहुंचा जाता है। अल्लाह अकबर, अल्लाह अकबर, अल्लाह अकबर, या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, वाह वाह वाह, माशाअल्लाह, जिंदाबाद। इमाम अहमद रजा मकबूले बारगाहे मुस्तफा हैं और अल्हम्दुलिल्लाह मैं इसकी भी दलील रखता हूं कि वो मकबूले बारगाहे खुदा हैं। हदीस पाक है मुस्तफा जान रहमत सरवर कौनैन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया है, बुखारी शरीफ की हदीस है। आजकल बहुत सारे लोगों के ऊपर बुखारी का नशा सवार रहता है। हर सुन्नी से कहते हैं दिखाओ बुखारी शरीफ में कहाँ लिखा है कि जुलूस मनाया जाए। हर कहने वाला कहता है लाओ जरा बुखारी शरीफ में दिखाओ कहाँ मीलाद लिखा है कि मीलाद किया जाए। खुदा जब दीन लेता है तो अक्लें छीन लेता है। बेइश्क़े मोहम्मद जो पढ़ाते हैं बुखारी, आता है बुखार उनको बुखारी नहीं आती। बात बहुत दूर चली जा रही है, वरना मैं आपको अभी बहुत सारे दलाइल पेश करता कि वो कैसे बारगाहे मुस्तफा और बारगाहे खुदावंदी में रब कायनात की बारगाह में उनको कितना अजीम रुतबा हासिल था। बुखारी शरीफ की हदीस है कि बहुत से ऐसे लोग कि जिनको आम लोग बहुत मामूली समझेंगे, लेकिन उनकी शान ये होती है कि वो अगर अल्लाह की कसम खा करके अपनी जबान से कुछ कह दे तो रब्बे कदीर उसे जरूर पूरी कर फरमा देता है, उनकी बात को टालता नहीं है। ऐसे अल्लाह वाले हैं, ये बुखारी शरीफ की हदीस में है। आइए आला हजरत की बारगाह में। आला हजरत के दोस्तों में से एक साहब थे जो इल्म हयत जानते थे, इल्म नजूम के माहिर थे। आसमान में सितारों की चालों को देख करके वो बहुत कुछ बता दिया करते थे। कभी कभी आला हजरत के पास आते थे। जो बेतकल्लुफ दोस्त होते हैं उनको जो कुर्ब हासिल होता है, उनके लिए जो गुफ्तगू का अंदाज होता है वो अलग होता है। हकीम साहब आए, आला हजरत की बारगाह में बैठ गए। आला हजरत ने उनसे पूछा हकीम जी ये तो बताइए आपका जायचा क्या कह रहा है, इस महीने में बारिश होगी कि नहीं होगी, जरा ये तो बताइए। उन्होंने फौरन हिसाब लगाया, सितारों की चालों को देखा और कहा हजरत इस महीने में तो बारिश नहीं दिख रही है, जायचा ये बता रहा है कि बारिश नहीं होगी इस महीने में। आला हजरत ने उनका बनाया हुआ जायचा लिया, हिसाब लगाया, कहा हकीम जी आपने हिसाब तो सही लिखा है, बिल्कुल इस हिसाब के मुताबिक बारिश तो नहीं होगी, हिसाब यही बता रहा है, सितारों की चाल ये बता रही है कि इस महीने में बारिश नहीं होगी। अब उसके बाद में जब हकीम जी अपनी बात पर मुतमईन हो गए कि आला हजरत ने भी मेरी तायद फरमा दी, इसका मतलब है कि वाकई में कुछ इल्म नजूम जानता हूँ, आला हजरत ने तायद कर दी। अब वो दिल में मसरूर हो गए। अब आला हजरत ने फरमाया हकीम जी देखिए जरा घड़ी में कै बज रहे हैं। उन्होंने कहा हुजूर ये गालिबन 11:15 या 11:15 बज रहे थे, जो भी टाइम हो। आला हजरत ने फरमाया कै बज रहे हैं? उन्होंने कहा हुजूर 11:15 बज रहे हैं या 11:45, ऐसे ही कुछ टाइम था, या 12:45। तो आला हजरत फरमाते हैं अच्छा ये इतना टाइम हो रहा? कहा हाँ। आला हजरत उठे, दीवार घड़ी लगी थी, सुई को उठाया और 12 पे कर दिया। फरमाया अब क्या बज रहे हैं? कहा हुजूर अब तो 12 बज गए। कहा कैसे 12 बज गए, अभी तो आप कह रहे थे कि 11:15 बज रहे हैं, इतनी जल्दी 12 कैसे बज गए? उन्होंने कहा हुजूर पहले अपने सिस्टम के मुताबिक वो घड़ी चल रही थी इसलिए 11:15 बज रहे थे, आपने उस घड़ी की सुई को इकट्ठा करके दोनों एक जगह कर दिया है, तो अब आपके कहने से, आपके हाथ लगाने से वो 12 बज गए, वरना अपने सिस्टम से अगर चलती है घड़ी तो अभी फौरन 12 नहीं बजते। आला हजरत फरमाते हैं हकीम जी ये बताइए ये आपने जो हिसाब लगाया ये एक सिस्टम था, लेकिन अगर अल्लाह चाहे तो सितारों की चाल को बदल दे, और जब सितारों की चाल है वो बदल सकता है, तो अगर चाहे तो इस महीने में बारिश हो सकती है। हकीम जी कहते हैं जी हाँ बिल्कुल बारिश हो सकती है। अब आला हजरत फरमाते हैं हकीम जी इस महीने की क्या बात है, अगर अल्लाह चाह ले तो इसी हफ्ते में बारिश हो सकती है। हकीम जी कहते हैं हाँ हजरत अगर अल्लाह चाहे तो इसी हफ्ते में बारिश हो सकती
सकती है। आला हजरत फरमाते हैं हकीम जी इस हफ्ते की क्या बात है, अगर रब चाहे तो आज ही बारिश हो सकती है। अब इतना जो कहा हकीम जी कहते हैं हाँ हुजूर अगर अल्लाह चाहे तो आज ही बारिश हो सकती है। कैफियत आला हजरत की बदलती है, रब के तस्वुर सिफात में गर्क होते हैं और अर्ज करते हैं, इरशाद फरमाते हैं हकीम जी आज की क्या बात है, अगर रब चाहे तो अभी बारिश हो सकती है। अल्लाह अल्लाह अल्लाह। इतना कहना था, इधर जबान से निकल रहा है और उधर बाहर बारिश हो रही है। गुफ्ते वो गुफ्ते अल्लाह बुवत गर्च अज हुल्कू में अब्दुल्ला बुवत। अल्लाह के कुछ बंदे ऐसे हैं कि उनका कहना ये उनका कहना नहीं होता है, ये दर हकीकत खुदा का फरमान हुआ करता है। इमाम अहमद रजा ने जो फरमाया अपनी तरफ से नहीं फरमाया, वो जो कुछ फरमाया मुस्तफा जान रहमत का इरशाद हम तक पहुंचाया है। अहमद रजा का ताजा गुलिस्तां है आज भी, ये सब उसी गुलिस्तां के फूल हैं और उनके मानने वाले सब ये कलियां हैं। कोई ये ना सोचे कि सिर्फ ताजुश शरिया, जो ताजुश शरिया, जो आला हजरत का सच्चा मानने वाला, वो सब गुलस्तान अहमद रजा के फूल हैं। ताजा है अहमद रजा का गुलिस्तान, अहमद रजा का ताजा गुलिस्तान है आज भी। खुर्शीद इल्म उनका दरख्शां है आज भी। ये इल्म का जो साज बज रहा है, ये हिंदुस्तान में जितने बड़े बड़े मदारिस हैं या तो आला हजरत के शागिर्दों ने कायम किया या शागिर्द के शागिर्दों ने। मुरादाबाद का जिक्र था तो सुन लीजिए जामिया नईमिया किसने कायम किया? आला हजरत के खलीफा सदरुल अफाजिल अल्लामा सैयद नईमुद्दीन मुरादाबादी ने। अलजामतुल अशरफिया मुबारकपुर किसने कायम किया? मंजर इस्लाम बरेली शरीफ के फारिग हाफिज मिल्लत ने सदरुल शरिया के शागिर्द ने। जामे अमजदिया किसने कायम किया? आला हजरत के शागिर्द सदरुल शरिया उनके शहजादे मुहद्दिस कबीर ने। दारुल उलूम अलीमिया किसने कायम किया? आला हजरत के खलीफा मुबल्लिग इस्लाम अल्लामा अब्दुल अलीम मेरठी ने। फैजुर रसूल फराह शरीफ किसने कायम किया? आला हजरत के आशिक शुएबुल औलिया अल्लामा शाह यार अली शाह रहमतुल्लाह अलैह ने। ये बज रहा है इल्म का जो साज दोस्तों जामिया मुहम्मदिया दारुल उलूम आपके इस शहर में जो कदीम इदारा है उसे किसने कायम किया? अल्लामा सैयद हामिद अशरफ साहब की छौछवी ने। ये कौन है? ये हाफिज मिल्लत के शागिर्द हैं। हाफिज मिल्लत कौन है? सदरुल शरिया के शागिर्द हैं। ये महबूब सुबहानी किसने कायम किया? आज जो इदारे पाए जाते हैं ये किसने कायम किया? या तो आला हजरत के शागिर्दों ने या शागिर्द के शागिर्दों ने या शागिर्द के शागिर्दों ने। ये बज रहा है इल्म का जो साज दोस्तों, ये भी उसी जरस की है आवाज दोस्तों। कोई ये न सोचे कि हम कर रहे हैं, आला हजरत ने क्या किया। सब ये अल्हम्दुलिल्लाह आला हजरत का। अहमद रजा का ताजा गुलिस्तान है आज भी, खुर्शीद इल्म उनका दरख्शां है आज भी। गुलस्तां के ये सब फूल हैं और हमारे ताजुश शरिया उसके खुर्शीद ताबा हैं। अल्लाह ताला हम सबको इमाम अहमद रजा के मसलक पर चलने की तौफीक अता फरमाए। हुजूर ताजुश शरिया हर जमाने में अल्लाह ने कुछ निशानियां अपनी सच्चाई की लोगों को बना रखी, हर जमाने में बनाई। बात बहुत दूर चली गई, बहुत दूर चली गई, अफ्रीका से बरेली पहुंच गई। और पहुंचे क्यों ना? मैं लीलांगवे में मस्जिद में तकरीर कर रहा था 12 रबीउल अव्वल शरीफ के मौके पर। आला हजरत का मैंने एक शेर पढ़ा, शेर जो ही मैंने पढ़ा दरमियान से एक शेर खड़ा हो गया और वो कहने लगा इश्क मोहब्बत इश्क मोहब्बत, आला हजरत आला हजरत। मैं सोचने लगा आखिर ये 7 समंदर पार इसको किसने आला हजरत को बता दिया। लेकिन बात यह है जो बदबू के कफस में बंद हैं वो लोग क्या जाने कहां खोले हैं गेसू यार ने खुशबू कहां तक है। जहां तक सूंघ पाए सूंघने वाले वहां तक है। बू जहल बड़ा बदकिस्मत था, मैं खाने में था महरूम रहा। बहुत सारे लोग आला हजरत के अगल बगल में रहने वाले भी महरूम हैं। बहुत सारे लोग ऐसे हैं जो जलन में मरे जा रहे हैं। बहुत सारे ऐसे लोग हैं जो हसद में मरे जा रहे हैं। बड़े खाक हो जाएं जल जाने वाले, अब उनका जो काम है वो करें।
میں افریقہ کی وادیوں میں جب دیکھا کہ اعلیٰ حضرت عشق محبت تو سمجھ گیا کہ مصطفیٰ جان رحمت کی محبت کا جام جو امام احمد رضا نے پلانا شروع کیا تو اب وہ میخانہ صرف ہندوستان ہی کو نہیں سیراب کر رہا ہے بلکہ پوری دنیا اس سے سیراب ہو رہی ہے. یہی وجہ ہے کہ دنیا کے جتنے اہل سنت کے مدارس اور علماء ہند و پاک کے ذریعہ جہاں پہ تعلیم ہو رہی ہے ہر جگہ یہ آواز آتی ہے ڈال دی قلب میں عظمت مصطفیٰ سیدی اعلی حضرت پہ لاکھوں سلام. میں نے وہاں پوچھا افریقہ کے علماء سے کہ آخر یہ لوگ کس عقیدے کے ہیں تو بتایا کہ یہ لوگ بھی سنی ہیں. ہم نے کہا سنی یہ کیسے بچے ہیں؟ کہا جو ہندوستان اور پاکستان اور دنیا کے بے شمار ملکوں سے علماء آئے جنہوں نے یہاں پہ دین کی تبلیغ فرمائی تو انہوں نے انہیں ایمان کی دولت دیا اور ایمان کی حفاظت کے لیے 2 نسخہ بھی دے دیا. ہم نے کہا وہ کون سا نسخہ؟ کہا علماء جو آئے یہاں پہ انہوں نے کہا دیکھو اپنے گھروں میں تم میلاد شریف مناتے رہنا. ایک نسخہ یہ دیا اور دوسرا نسخہ یہ دیا کہ اگر کوئی مصیبت اور پریشانی آ جائے تو یا شیخ عبد القادر جیلانی شیخ اللہ کا وظیفہ پڑھتے رہنا. جب یہ 2 کام تم کرو گے تو مصطفیٰ جان رحمت بھی تمہاری مدد فرمائیں گے. مصطفیٰ جان رحمت کے لاڈلے غوث اعظم بھی تمہاری مدد فرمائیں گے. چنانچہ جنگل میں رہنے والے افریقیوں کا حال یہ ہے کہ آج بھی ان کے گھروں میں میلاد النبی بھی شوق سے منایا جاتا ہے اور جب مصیبت طاری ہوتی ہے تو وہ یا شیخ عبد القادر جیلانی کا وظیفہ کر کے اپنی مصیبتوں کو ٹالنے کا سامان بھی فراہم کرتے ہیں. اب بتائیے یہ پوری دنیا بریلوی کیسے ہو گئی بھائی؟ تو کہتے ہیں نا کہ یہ تو صرف بریلی میں ماننے والے ہیں. ہندوستان میں یہ بریلوی اور دیوبندی ہیں. یہ بریلوی اور کہاں ہیں؟ الحمدللہ امام احمد رضا کا جو عقیدہ وہ ان کے اپنے گھر کا عقیدہ نہیں, وہی حرمین طیبین سے عقیدہ جو آیا اسی عقیدے کو اعلیٰ حضرت نے یہاں پھیلایا. خود مکہ شریف میں حضرت سیدنا ہاشم مالکی علوی تامازل العالی نے اسٹیج پر جامعۃ الرضا کے فرمایا کہ دوسرا سوال افریقہ کے لوگوں نے مجھ سے یہ کیا کہ ہم لوگ حضور کو نور مانتے ہیں, آپ مانتے ہیں کہ نہیں مانتے ہیں؟ اب اس پر انہوں نے اپنا ایک واقعہ بیان کیا کہ میں تبلیغی دورے میں ایک جگہ گیا, ایک نصرانی عیسائی میرے پاس آیا اور اس نے جب یہ سنا کہ یہ مکہ سے آئے ہیں تو اس کے ذہن میں یہ بات تھی کہ مکے سے آئے ہیں, اسلام جہاں سے پھیلا لہذا انہی سے سوال کیا جائے. اب اس نصرانی نے اس عیسائی نے سوال کیا کہ آپ مجھے یہ بتائیے کیا آپ کے نبی نور ہیں؟ اس عیسائی نے سوال کیا. سید ہاشم صاحب علوی مالکی سے جو مکہ شریف میں آج بھی باحیات ہیں, اللہ ان کی عمر دراز فرمائے, فرماتے ہیں اس عیسائی نے مجھ سے سوال کیا کہ کیا آپ کے نبی نور ہیں؟ سید صاحب نے کہا کہ آخر آپ یہ کیوں پوچھ رہے ہیں؟ کہا اس لیے میں یہ پوچھ رہا ہوں کہ ایک مرتبہ میں اپنی کتاب مقدس انجیل پڑھ رہا تھا اور اس میں آپ کے نبی کا جب نام میں نے دیکھا تو خود میں نے اپنی آنکھوں سے دیکھا کہ وہاں میرے کمرے میں پورا نور پھیل گیا. نیٹ پر ان کی تقریر موجود ہے, سن سکتے ہیں. اور سے اعلیٰ حضرت کے موقع پہ انہوں نے اپنے خطاب میں یہ فرمایا, کہا میں نے اپنی کتاب انجیل میں آپ کے پیغمبر محمد کا نام دیکھا صلی اللہ علیہ وسلم, ان کے نور کا میں نے وہاں پہ جلوہ دیکھا کہ جس جگہ میں نے پڑھ رہا تھا وہ پورا ماحول روشن ہو گیا. میں نے یہ اپنی آنکھ سے دیکھا. کیا آپ کے نبی نور ہیں؟ سید صاحب جو مکے سے آئے تھے عرس اعلیٰ حضرت میں شرکت کرنے کے لیے, وہ فرماتے ہیں کہ جو ہی اس عیسائی نے مجھ سے یہ سوال کیا فوراً مجھے اعلیٰ حضرت یاد آ گئے. اللہ اکبر, اعلیٰ حضرت یاد آ گئے. چونکہ اعلیٰ حضرت نے اپنی کتابوں میں نبی کے نور ہونے پر اور نبی کے بے سایہ ہونے پر کئی کتابیں لکھی ہیں. میں نے ان کتابوں کا مطالعہ کیا تھا. ان کتابوں کی روشنی میں میں نے اس کو سمجھایا کہ بے شک ہمارے نبی نور ہیں. ہمارے بہت بڑے عالم ہندوستان کے جنہوں نے اس پر کئی کتابیں لکھی ہیں. میں نے جب اس کو یہ مسئلہ سمجھایا اس نے سچائی کو تسلیم کر لیا, عیسائیت کو اس نے چھوڑ دیا, نصرانیت سے اس نے توبہ کر لی اور مذہب اسلام میں میرے ہاتھوں پر وہ داخل ہو گیا. شاہ سید ہاشم صاحب فرماتے ہیں کہ یہ 2 ایسا موقع ہے کہ جب میں مسئلے کی دائرے میں آیا تو مجھے اعلیٰ حضرت یاد آئے. آج بھی ہندوستان کے اندر کوئی مشکل مسئلہ پیش ہوتا ہے تو اعلیٰ حضرت کے فتاوی رضویہ یاد آتے ہیں. مگر عجب حال ہے تیرا کھائیں تیرے غلاموں سے الجھیں, بڑے بے حیا کھانے غرانے والے,
میرے بھائیوں یہ قیامت قریب ہے، اس لیے اپنے ایمان کی حفاظت کرو، اپنے ایمان کو بچاؤ۔ رسول پاک فرماتے ہیں جب قیامت قریب ہوگی تمہارے گھروں پر ایسے فتنے آئیں گے جیسے کہ بارش کے قطرے گھروں پر آتے ہیں، ایسے ہی موسلا دھار فتنوں کی بارش ہوگی۔ اس وقت بھی ہم اور آپ بہت سارے فتنوں میں گھرے ہوئے ہیں۔ کوئی کہتا ہے سب کے پیچھے نماز پڑھو، کسی کو برا نہ کہو، یہ وہ سورہ کلیت کا فتنہ ہے جو طاہر القادری کے ذریعہ ہندوستان میں پھیلایا جا رہا ہے۔ اس لیے میرے بھائیوں میں بہت ہی واضح لفظوں میں کہنا چاہتا ہوں، پاکستان کے علماء نے اپنی تقریروں میں کہا ہے کہ یہ اس زمانے کا دجال ہے، اس زمانے کا مرزا غلام قادیانی ہے۔ جو مرزا غلام قادیانی کی حمایت کرے وہ اپنا انجام خود سوچ لے کہ ہمیں کدھر جانا ہے۔ لوگ کہتے ہیں کلمہ پڑھتا ہے، قرآن فرماتا ہے وَمِنَ النَّاسِ مَن يَقُولُ آمَنَّا بِاللَّهِ وَبِالْيَوْمِ الْآخِرِ۔ کچھ ایسے لوگ ہیں جو کہتے ہیں ہم ایمان لائے اللہ پر، اللہ کے رسول پر، آخرت پر، سب پر ایمان لائے، مگر قرآن فرماتا ہے وَمَا هُمْ بِمُؤْمِنِينَ۔ یہ کلمہ پڑھنے والے یہ مومن، کچھ لوگ کہتے ہیں یہ بریلی والے تو فتویٰ ہی دیتے رہتے ہیں۔ ظاہر سی بات ہے جس کے اندر فتویٰ دینے کی صلاحیت ہوگی وہی تو دے گا۔ ارے بریلی والے تاج الشریعہ کے اندر فتویٰ دینے کی صلاحیت ہے تو وہ دیتا ہے، کسی کا کلیجہ پھٹتا کیوں ہے؟ وہ اپنی بات نہیں کہتا، وہ کہتا ہے جو مصطفیٰ جان رحمت فرماتے ہیں۔ جو لوگ مٹھائی اور گوبر کو ایک کریں ان کے خلاف کچھ نہ بولا جائے۔ آپ کے گھر پہ کوئی بم گرا دے، پوری پارٹی لے کر کے مودی کے پاس پہنچ جائیں گے۔ بزرگوں کے مزاروں کو بموں سے توڑ کر کے لوگ قبروں سے لاشیں کو نکال کر کے جلا رہے ہیں، اور ایسوں سے اتحاد۔ آپ کے گھر کو کوئی جلائے تو کبھی آپ اس کی طرف دیکھنا گوارا نہیں کرو گے، زندگی بھر مقدمہ لڑو گے، جا کر کے کورٹ میں کہو گے اس نے میرا گھر جلایا ہے، اس کو پھانسی کی سزا ملے، یہ میرا معاوضہ دے۔ بغداد معلی میں، عراق مقدس میں، یمن اور شام میں صدیوں کے آستانے بزرگوں کے جو موجود ہیں، یہ داعش، یہ بوکو حرام، یہ القاعدہ، یہ مختلف تنظیمیں جو دہشت گردی کے نام پر ہیں، یہ ان مزارات کو توڑ رہی ہیں، بم گرا رہی ہیں، اور یہ صوفی صاحب چل کر کے ان سے اتحاد کر رہے ہیں۔ شرم نہیں آتی ہے؟ تم اسلاف کے وفادار نہیں ہو، غدار ہو۔ اسلاف کے وفادار ہم ہیں، مذہب اہل سنت مسلک اعلی حضرت کے ماننے والے ہیں، اس لیے کہ یہ کسی بھی گستاخ رسول سے سمجھوتے کی بات کبھی نہیں کرتے ہیں۔ امام احمد رضا نے اپنے زمانے میں ہر فتنے کا مقابلہ کر کے ہمارے ایمان کی حفاظت فرمائی۔ اس زمانے میں حضور تاج الشریعہ ہر فتنے سے ہماری حفاظت کر کے ہم پر احسان عظیم فرما رہے ہیں۔ آپ کیا جانو تاج الشریعہ کیا ہے؟ وہ کوئی جاہل پیر نہیں ہے جو دیہات میں رہتا ہو مہاراشٹر کے، کبھی بامبے نہ آیا ہو، اس سے پوچھئے کہ جہاز کتنا بڑا ہوتا ہے، فلائٹ کتنی بڑی ہوتی ہے، تو وہ کہے گا 1 ہاتھ کی ہوتی ہے۔ 20,000 فٹ کی اونچائی پر جو جہاز اڑتا ہے، جو فلائٹ اڑتی ہے، وہ کتنی بڑی نظر آتی ہے؟ 1 ہاتھ کی۔ تو اگر کسی دیہاتی مگھا سے مولانا آصف رضا سیفی صاحب نے پوچھا، یہ سیف تلوار ہیں، سیف سے سیفی بنا، یہ تلوار ہیں، یہ دشمنان رسول کے لیے، دشمنان رضا کے لیے بالکل یہ تلوار کا کام کرتے ہیں، خنجر خونخوار برقبار ہیں یہ۔ ان سے اگر پوچھئے کہ جہاز کتنا بڑا ہوتا ہے، فلائٹ کتنی بڑی ہوتی ہے، تو کہیں گے حضرت بعض جہاز تو ایسے بڑے بڑے ہوتے ہیں کہ یہ پورا مجمع اس میں سما جائے گا، پھر بھی سیٹ خالی رہ جائے گی۔ تو جس نے دیہاتی مگھے سے پوچھا کہ فلائٹ کتنی بڑی ہوتی ہے، اس نے کہا 1 ہاتھ کی، تو بتائیے اس نے فلائٹ کی حقیقت بتائی کہ اپنی حقیقت بتائی؟ بہت اچھی بات ہے۔ اس نے فلائٹ کی حقیقت نہیں بتائی، البتہ اپنی حقیقت اس نے ضرور بتا دی کہ میں ایسا دیہاتی بدو کہ آج تک میں نے کبھی قریب بیٹھنا تو بہت دور کی بات ہے، قریب سے بھی نہیں دیکھا ہے، میں ایسا دیہاتی ہوں۔ تو اس نے جہاز کی حقیقت کو نہیں بلکہ اپنی حقیقت کو بتایا۔ اگر آپ ایسے ہی اینک تعصب کی لگا کر کے دیکھیں گے تو کہیں گے وہ تو ایک پیر ہے، وہ کرتے کیا ہے؟
मगर पूछिए आप जरा हजरत मुफ्ती आजम कर्नाटका हजरत मुफ्ती अनवर अली साहब से, तो ये कहेंगे ताजुल शरिया को तुम क्या जानो, वो आला हजरत के इल्म के सच्चे वारिस और जानशीन है। अगर पूछे सैफी साहब से तो ये कहेंगे कि ताजुल शरिया मुफ्ती आजम हिंद के ज़ुहद और तक़वा के जलवा है। अगर पूछिए इनसे कि ताजुल शरिया कौन है तो ये बताएंगे हुज्जतुल इस्लाम के हुस्न का वो जमाल है, मुफस्सिर आजम के हुस्न का जमाल है। ताजुल शरिया की शान ये है कि उनका साया एक तजल्ली, उनका नक्शे पा चराग, वो जिधर गुजरे उधर ही रोशनी होती गई। अल्लाह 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 अल्लाह, वाह वाह, वक्त बहुत तेजी से गुजर रहा वाह है, वाह वाह वाह, माशाअल्लाह। वरना मैं मदीना शरीफ का वो वाकया जरूर सुना देता जिसको लोग फरमाइश से सुनते हैं। लोग न जाने कितने एडवर्टाइज करने के लिए सामान मुहैया करते हैं। एक मर्तबा मैं एक जगह हज की ट्रेनिंग में गया तो फौरन आया वो अखबार वाला लेकर के कैमरा मेरे सामने खड़ा हो गया। मैंने कहा भैया तुम्हारे अखबार से जितने लोग मुझको देखेंगे और जानेंगे उससे कहीं ज्यादा अल्हम्दुलिल्लाह रजा की गुलामी की बुनियाद पर मुझको जानते हैं, इसलिए ये हटा दीजिए, मुझे इसकी जरूरत नहीं है। आज जो लोग एडवर्टाइज का ज्यादा शौक रखते हैं वो अगर मुरीद सेहरा पहना रहा है तो दांत निकाल करके कहने जरा कैमरे से निकाल लो और कहेंगे ये जरूरत है। अरे बेवकूफ, तसव्वुफ ये नहीं है कि हराम काम का खुल्लम खुल्ला इर्तिकाब किया जाए। तसव्वुफ का पहला जीना यही है कि हर गुनाह से तौबा की जाए और शुबहात से भी बचा जाए, तब आदमी सूफिया के गिरोह में शामिल होता है। अल्लाह ताला हमें इन बुजुर्गों के साए में रखे और उनको सेहत अता फरमाए, उनके फैज़ व बरकत से हम सबको बाला माल फरमाए। ये इदारा जहां से ये बच्चे फारिग हो रहे हैं, ये आलिम दीन बनेंगे, हाफिज कुरान बनेंगे और जब इनके सीने में इल्म दीन आ जाएगा इनका रुतबा क्या हो जाएगा। बाप हो, बेटा हो, भाई हो, बहन हो, बहनोई हो, कोई भी हो, मौलाना साहब, हजरत। और अगर ये पहुंच गए मस्जिद में तो चाहे बूढ़ा बाप हो चाहे जवान, वो ये नहीं कहेगा कि पीछे अपने बेटे के, कहेगा पीछे इस इमाम के। अब उसे भी मुक्तदी बनना है। इतना बड़ा रुतबा हो गया इल्म दीन हासिल करने के बाद कि अगर किसी पैसे वाले को पैसे की बुनियाद पर सलाम किया तो उसका ईमान कमजोर हो गया, और आलिम दीन को अगर आलिम दीन होने की बुनियाद पर उसने तौहीन की, उसके लिए तौहीन के कलमात निकाले तो वो कुफ्र की दहलीज पर चला गया। इतना ऊंचा मकाम है आलिम दीन बनने के बाद। ये इदारे जो अहले सुन्नत के कायम हैं, इनसे जो फारिगीन हैं, यही तो आला हजरत के गुलसिता के गुले तर हैं। इन्हीं के जरिया तो इस्लाम की ताजगी रहेगी। अगर हमने और इन उलमा ने मदारिस इस्लामिया में जाकर इल्म दीन ना हासिल किया होता तो आज ये बागो बहार आपको नजर नहीं आती। याद रखिए कि आपके ईमान को बर्बाद करने के लिए कॉलेज से लेकर के यूनिवर्सिटी तक और एक पंचायत घर से लेकर के पार्लियामेंट तक आपके ईमान की बर्बादी के सामान बनाए जा रहे हैं। अगर ईमान की हिफाजत के कोई किले हैं तो आपकी मस्जिदें हैं और आपके ये मदारिस हैं। आप बताइए मुझको, दीन कहां से फैल रहा है? ईमान की हिफाजत कहां से हो रही है? कॉलेज और यूनिवर्सिटी से। और ये काम आएगा। बाप साथ छोड़ेगा, भाई साथ छोड़ेगा, माँ साथ छोड़ेगी, बहन साथ छोड़ेगी, कब्र की तारीख कोठरी होगी, कोई काम नहीं आएगा। आला हजरत फरमाते हैं कब्र में लहराएंगे ता हस्र चश्मे नूर के, जलवा फरमा होगी जब तलात रसूलुल्लाह की। इसलिए मेरे भाइयों, दुनिया में रहो, कमाओ, खाओ, इंजीनियर बनो, डॉक्टर बनो, मास्टर बनो, प्रोफेसर बनो, सब बनो, मगर ऐसा ना हो कि वेल अप टू डेट मुसलमान बन जाओ। ईमान वही रखो जो 1400 साल पहले मुस्तफा जाने रहमत ने अता फरमाया था। वाखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अस्सलाम।